girls with the music. हो जाके कानपुरे आया तू खबर पक्की वे अकाल फिरदा तू किदा डब नाल चक्की वे हो जाके कानपुरे आया तू खबर पक्की वे काल फिरदा तू किदा डब नाल चक्की वे सदा लियो चुप हो जाऊं चुप जीने जट्टा तेरी तोड़िया हाँ ले लिया तू जट्टा पास तौल चोरी दा दस की दिलानी रब नाल पौड़िया किदे नाल चले तेरी लाग डाट वे दस की दी रह गई उम्र थोड़िया ले लिया तू जट्टा पास तौल चोरी दा विच अज तीजा चौथा गेड़ा आया हाथी वाली चाल तेरी गड्डी तुरदी हाँ लाल अख वैरियां नू मारे दब के काली काली नागणी हड्डां च खुर गई उन्हां विचों होना कोई फेर उठिया पहलियां ते जेड़े जत्ता कीते माफिया मीडिया नू नवी कोई न्यूज़ मिलूगी शाम तक अज पूरे पूरे चांसिया हासा वे कहंदे अद बहोना जट नू जीने ना स्कूले कदे मंगी सौरिया हाँ ले लिया मैं ला दू खूंदी सब सोहणीए नवा लुकड़ लियांदा 2 लाख दा तू चल मेरे नाल तां सही ओए सफर लंबाए बंबे तक दा 10वीं च ले कब जे 10वीं च ले कब जे ते तू आशिकी च गब्बरू नू परखे लोकां दा दिमाग चलदा ओए चल दे यारां दे दबके चुप रह के सड़ी जांदा आ बिल्लो दस क्यों मचाउणा फिर शोर नहीं देखी तू चंगारी बलदी ओए आउणा हले गब्बरू दा दौर नहीं ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਖੰਮਾਂ ਨਾਲ ਖੈਂਦਾ ਫਿਰਦਾ ਹਲੇ ਬੱਲੀਏ ਉਮਰ ਦੀ ਥੋੜੀਆ ਉਹ ਜਿਹਦੇ ਨਾਮ ਤੇਰੇ ਵਾੜ ਜਿਹਦੇ ਚੱਲਦੇ ਜਗਾੜ ਬਿੱਲੋ ਯਾਰ ਤੇਰਾ ਵੈਲੀਆਂ ਦਾ ਮੋਹਰੀਆ ਉਹ ਜਿਹਦੇ ਨਾਮ ਤੇਰੇ ਵਾੜ ਜਿਹਦੇ ਚੱਲਦੇ ਜਗਾੜ ਬਿੱਲੋ ਯਾਰ ਤੇਰਾ ਵੈਲੀਆਂ ਦਾ ਮੋਹਰੀਆ ਲੱਭਦੀ ਨਾ ਥਾਂ ਵੈਰੀ ਨੂੰ ਜਿੱਥੇ ਅਗਰਾਰੀ ਤੇਰੀ ਅੜੇ ਜੱਟਾ ਲੱਗੀ 452 ਤੂੰ ਤਾਂ ਟਿੱਚ ਜਾਣਦਾ ਹੈ ਵੜ ਜਾਣਾ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਘਰੇ ਜੱਟਾ ਵੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਹੋਣੀ ਚਾਹਦੇ ਤੇਰੇ ਵਾਂਗਿਆ ਹੱਲ ਦੇ ਜਵਾਕ ਬੜੀ ਫੀਲ ਚੁੱਕਦੇ ਐਂਟੀ ਉੱਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਤੇਰੀ ਆ ਲਾਈਵ ਹੋ ਕੇ ਉਹੀ ਕਲਾਕਾਰ ਬੁੱਕਦੇ ਹੋ ਕੇ ਆਵੇ ਤੂੰ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਲਿੰਕ ਬੋਲਦੇ ਹਾਂ ਜੱਟ ਮੇਰਾ ਪੂਰਾ ਟੌਰੀਆ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਸ਼ਹਿਰ ਚੋਂ ਕ੍ਰਾਈਮ ਦਾ ਖਾਤਮਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਹੱਦ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਥੋੜਾ ਮੁਸ਼ਕਲ ਹੈ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਕਰੋਗੇ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਕਾਲ ਹੈ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਜੋ ਇਹ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦਾ ਪਰ ਉਹਦੇ ਲਈ ਮੈਨੂੰ ਸਪੈਸ਼ਲ ਪਰਮਿਸ਼ਨਸ ਦੀ ਲੋੜ ਪਊਗੀ ਹਾਂ ਲੈ ਲਿਆ ਤੂੰ ਜੱਟਾ ਪਾਸ ਤੌਲ ਚੋਰੀ ਦਾ 10 ਕੀ